जोही तहलको जंहिंखे गोल्डन सिटी सॾियो वञे थो, जेको तेल ऐं गैस सां मालामाल आहे, पर हिन वक़्तु बदकिस्मती सां तहलके जूं ज़मीनूं ज़रई पाणी न हुजण करे सुकी ठोठ थी वियूं आहिनि। हर तरफ़ वीरानी वीरानी नज़र अची रही आहे। जोही तहलके जो ख़ुशबूदार सुगदासी कर्नल चांवर अॻु ॾेहां ॾेह मशहूरु हुयो, पर जोही बैराज ते मुंड जे बाअसरनि पारां पाणी चोरी करण खां पोइ तालके जे आबादगारनि पारां सारियालो फसल पोखण ठहियो, पर माण्हुनि ऐं माल मता लाइ पीअण जे पाणी लाइ परेशान आहिनि। जोही बैराज जंहिंजे पाणी ते जोही तहलके जी 1 लख एकड़ ज़रई ज़मीन आबाद करण जो हदफ़ मुक़ररु आहे, पर मुंड जे बाअसर माण्हुनि पारां डंडे जे ज़ोर ते ग़ैर क़ानूनी वाटर कोर्स कढी या लिफ्ट मशीनुनि ज़रिए पाणी चोरायो पियो वञे, जंहिंजे करे पुछड़ी जे शाख़ुनि जा आबादगार बुख ऐं बदहाली जो शिकार आहिनि। एतिरे हद ताईं जो 100 एकड़ ज़मीनुनि जा मालिक ज़रई पाणी न हुजण करे अॼुकल्ह कर्ज़ी बणिजी सॼो ॾींहुं पाणीअ जी हासिलात लाइ रोडनि रस्तनि ते दाहूं कंदा नज़र अचनि था। जोही तहलके जा निंदणका आबादगार जोही ब्रांच में वॾनि खातेदारनि ऐं मुंड जे बाअसर ज़मीनदारनि पारां दीदा दिलेरीअ सां दाड़ा हणी पाणी चोराइण सबबि पाणी जी हासिलात खां महरूम आहिनि। ज़रई पाणी खे पीअण जे पाणी तौरु इस्तेमालु कंदड़ सभई ॻोठनि जा रहवासी पीअण जे पाणीअ लाइ परेशान आहिनि, जेकी सॼो ॾींहुं उठनि, गॾह गाॾनि, रिक्शनि ऐं मोटरसाइकिलुनि ते पाणी भरण ते मजबूर आहिनि। जोही ब्रांच मां निकिरंदड़ दड़ा, लाखा, छन्नी ऐं ॿियनि शाख़ुनि जे पेट में इन करे बि वारी उॾामी रही आहे त बाअसर बोतार जोही बैराज अंदरि सरेआम लिफ्ट मशीनूं हणी ग़ैर क़ानूनी तरीक़े सां पाणी खणी रहिया आहिनि। नतीजे तौरु आम आबादगार वीचारा हमेशह वांगुरु दाहूं, कूकूं ऐं एहतजाज करण ते मजबूर आहिनि। सराइत वारो पाणी त असांजो 9 सालनि खां वियो आहे। अॼु ताईं कंहिं बि असांखे हिन पाणी जो नोटिस न आयो आहे। असांजो मुतालबो आहे वज़ीर आज़म सिंध खे ख़ुदा ताला महिरबानी करे हिन पाणी जो नोटिस वठे, एरीगेशन जीअं अॻियां स्टाफ खे जेको आहे जेल हवाले थियनि, हीअ बि जेल हवाले थियनि। 7 सालनि खां वठी असां वटि पाणी कोन्हे ऐं असां वटि आबादी जे लाइ पाणी ठहियो, पर असांजे पीअण जे लाइ बि असां वटि उहो पाणी कोन्हे। सो असांखे वक़्तु थियो आहे ऑफिसरनि खे चवंदे असां पंहिंजे MP MN खे अर्ज़ु था कयूं त उहे असांजे लाइ कुझु कनि। साईं गुलाम शाह जैलानी आहे, रफ़ीक अहमद जमाली साहिब आहे, संजीला लेगारी साहिब आहे, DCO साहिब खे बि असां अर्ज़ु था कयूं, चीफ इंजीनियर खे असां अर्ज़ु था कयूं त असांजे छिनी शाख जो अज़ालो कनि ऐं उनखे पाणी ॾियनि, जीअं असां पंहिंजे बचनि जो गुज़र सफ़र करे सघूं ऐं लॾ पलाण खां बची वञूं। असांजा खोड़ हितां मारूड़ा लॾे बि विया आहिनि हिते। हीअ असांजो इलाइक़ो सफ़ा निस्तो नाबूद थी वियो आहे ऐं ख़ुदि अची सरज़मीन ते विज़िट कनि त असां सां कहिड़ी सूरत हाल आहे। असां पाणी लाइ परेशान आहियूं। ॾिसो था हिते पीअण जो पाणी कोन्हे, जर जो मिठो पाणी कोन्हे, असांखे पीअण जो पाणी कोन थो मिले। 10 साल थी विया आहिनि। असांजा नुमाइंदा आहिनि, असां उन्हनि खे अपील था कयूं त बराए महिरबानी ख़ुदा जे वास्ते असांखे पाणी ॾियनि। हिन शाख खे बर्बादु करे छॾियूं, शाख में पाणी ॾियनि असांखे। साईं असांजो MP आहे, साईं असांजो MNA आहे, असांखे पाणी फराहम कनि। असां लाइ ख़ुदा जे असांजे हाल ते राम कनि। असांजा माण्हू हितां लॾे विया आहिनि, को टल्टी जे बंद ते वेठा आहिनि। तव्हां हली उते ॾिसो त छा माण्हू साशर आहे, जेको माण्हू धिका पिया था खाइनि। ख़ुदा जे वास्ते असांखे हिते चंद माण्हू वञी बचिया आहिनि। हाणे असांखे पाणी नथा ॾियनि। हाणे असां जो वज़ीर आला सिंध सेक्रेटरी में असां अॻु में बि एहतजाज करे चुका आहियूं। असांजो को बि नुमाइंदो ॿुधण लाइ तयारु कोन्हे। जे लाइ अचे थो साईं गुलाम शाह जैलानी आहे, रफ़ीक खान जमाली साहिब आहे। असां वटि हाणे 8 साल खां वठी यको पाणी कोन्हे। असांजो हाणे इलाइक़ो सफ़ा तबाह थी वियो आहे। असांजो पीअण जो पाणी कोन्हे। असां वञी भान खां पाणी भरे था अचूं, छिनीअ मां पाणी भरे था अचूं, वाटर सुपरनि खां पाणी भरे था अचूं। असां वटि हाणे हिते पाणी पीअण जो आहे कोन। गुज़ार था रफ़ीक खान जमालीअ खे, साईं गुलाम शाह जैलानी खे, साईं मुराद अली शाह खे, सभिनि खे गुज़ारिश आहे त असांखे पाणी मिले, असांखे पंहिंजो हक़ मिले। छो असांजो हक़ गुम आहे? किथे आहे? वोटनि जे लाइ साईं गुलाम शाह थो अचे, रफ़ीक खान थो अचे, सभु वोटनि जे लाइ था अचनि। हाणे असांजो हक़ असांखे ॾियनि, असां काॾे लॾ पलाण करे वञूं? किथे आहे असां वटि पिरापटी? किथे आहे असां वटि नौकिरी? किथे आहे असां वटि भला ॿियो असांजो पैसो हुजे या ॿियो मसालो हुजे त असां ओॾे लॾे वञूं? असां वटि कुझु बि न आहे। असां मिसकिन पंहिंजे बचनि जे पालण जे लाइ सफ़ा मजबूर थी पिया आहियूं। पीअण जे पाणी जे लाइ हैरान आहियूं, आबादगार आहियूं, ग़रीब आहियूं, मिसकिन आहियूं। काॾे वञूं? लॾो खणी छॾे किथे वञूं, किथे अचूं? हुकूमत खे अपील आहे, वज़ीर आला खे, सिंध सेक्रेटरी खे, DCO खे, दादू ज़िले वारे ऑफिसरनि खे, सभिनि खे हिन खे ऐलान आहे त असांखे पाणी ॾियनि, महिरबानी करे पाणी ॾियनि। हिते अचण जे लाइ ऑफिसर तयारु कोन्हनि। चओ त पाणी कोन्हे, ॾिसो शाख ब्रांचूं
त बि केरु अचे कोन थो, पोइ असां काॾे वञूं ग़रीब माण्हू। असां वटि 8 सालनि खां वठी छिनी जे शाख में पाणी कोन्हे। असां वटि छो पाणी कोन्हे, असांजो हक़ काॾे वियो आहे? असांजो जेको आहे रिक्वेस्ट आहे असांजो MPMN खे, अब्दुल मजीद जमाली खे, रफ़ीक जमाली खे, साईं गुलाम शाह खे असांखे पाणी जेको आहे पीअण जो ॾे। आबादी त असां कयोसीं, पर असां पीअण जे पाणी लाइ पिया था मरूं। असांजा नंढड़ा ॿार कोड़े पाणी सां वेझी उहो बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि। उन्हनि वटि असां डॉक्टरनि खे ॾेखारे थकिजी पिया आहियूं। मोटर साइकिलनि में पाणी असां ढोए असां जेको आहे त उन्हनि में पेट्रोल 100 जो विझी परे खां पाणी पिया था भरूं, कॾहिं बाननि खां, कॾहिं छिनी खां, कॾहिं जोई खां। असांजे जोई तालुके खे छो पाणी नथो मिले? असांजो हक़ छो असांखे छो नथो मिले? इहो छाजे करे? असां वोट वठणु सभु को थो अचे त असांखे वोट ॾियो, असां उन्हनि खे ई वोट ॾिना आहिनि, तॾहिं बि असांखे पाणी छो नथो मिले? असांजो हक़ आख़िर काॾे वियो आहे? तव्हां ॾिठो त छिनी जे शाख में वण पैदा थी विया आहिनि, उन्हनि जो असां वीचार बि कॾहिं न कयो आहे। कंहिं नुमाइंदो असां सां केरु पुछा करण बि कोन आयो आहे त तव्हां वटि पाणी आहे या न आहे। केरु वोट रुगो वठी पोइ अचनि ई कोन था। इहो असां सां छो आहे? असांजे इलाइक़े में आख़िर इहो छो माना पाणी कोन्हे? असां पीअण जे लाइ तमामु परेशान आहियूं। असांजे इलाइक़े मां लॾ पलाण थी विया आहिनि, कुझु माण्हू काफ़ी हलिया विया आहिनि। असांखे पाणी खपे, असांखे पाणी खपे। ग़रीबनि खे छो पाणी हक़ नथो मिले? असां जोही जे शहर जा आहियूं, सम्झी थो न। हितां ॿाहिराड़ी में असां वटि छिनी शाख में पाणी न आहे। असां ज़ुल्म में आहियूं, ग़रीब माण्हू। असां काॾे वञूं? ॿचड़े वाला आहियूं। हाणे गाॾियुनि में असां बचा बीमार थी था वञनि त उन्हनि खे ॾेखारे अचूं या पाणी भरण वञूं। महिरबानी कयो, असांखे पाणी ॾियो। 5-8 साल यको मुल्क लॾे वियो आहे। राधाणी, सीरखाणी, सभु दीरनाणी, सोरी खान जो ॻोठ सभु लॾे वियो आहे। पाणी पीअण तक बि न आहे। ऐं पीअण जो त पाणी मिले, ॿियो त बनियूं त वञी जान छुटो, बाक़ी पीअण जो पाणी बि न आहे। तमामु तकलीफ़ आहे। असांजा बच्चा मथां खुसी विया आहिनि, उन्हनि खे वार मथे ते न बचिया। परे जो पाणी, ज़ेरे ज़मीन असां वटि पाणी न आहे। किथे वञूं सर? असांजे लाइ का महिरबानी पाणी जे लाइ कयो। असांजो ब्रांच वहायो, असां तमामु तंग आहियूं। असांजो माल वियो आहे, रिज़िक वियो आहे, तमामु तबाही जे हेठों अची विया आहिनि। ख़ुदा जे वास्ते पाणी हलायो। तक़रीबन 20-25 साल थियो पाणी न आहे। असां सूरन में आहियूं। पाणी जोई खां कॾहिं भरियूं था, कॾहिं बाननि खां, कॾहिं कोन्हे। असांजो ब्रांच जोई वारो बिल्कुलु सुकी वियो। असांखे केर बि पाणी छो नथो ॾिए? कती बि न थियो, पर चेट बि हाणे कोन थो थिए। असां ग़रीब माण्हू काॾे वञूं? असांजो गुज़ारिश आहे, इहो पाणी ॾियो। असांजे लाइ मिलण लाइ त केरु तयारु कोन्हे। बाक़ी हाणे वोट अलहमदिल्ला हींअर वरी 6 महीननि खां पोइ थींदा, पोइ ईंदा, पोइ वरी ईअं 20 गाॾियूं, 25 गाॾियूं पोयां हूंदियूं। बाक़ी हींअर त ॾिसण में कोन था अचनि। को कराची आहे, को इस्लामाबाद आहे, को किथे आहे, असांखे ॾिसण में कोन थो अचे। बाक़ी एरिगेशन अमलो आहे उहो खतल आहे। छो जो इंजीनियर जेको आहे रोज़ चए थो पाणी बाबा तव्हांखे 5 ॾींहनि खे महीनो 2 महीना गुज़री विया त 5 ॾींहं ते हिननि जा खुट अलाए कॾहिं खुटंदा उहे 5 ॾींहं। जोही तलके जा आबादगार पाणी जी खोट सबबि कतीअ जो फसल त नाहिन करे सघंदा, पर हर साल चेट दौरान व्याज ते ॿिज ऐं बाण खणण बदि खेनि पाणी न मिलण जी सूरत में वॾनि सेठनि जो कर्ज़ी थियणो पवे थो। जोही बैराज जी पुछड़ीअ जे शाखुनि में पाणी न हुजण करे केतिरा ई ख़ानदान पंहिंजा अबाणा कख छॾे लॾ पलाण करे ॿियनि शहरनि ॾांहुं लॾे विया आहिनि। ऐं जेके माण्हू पंहिंजा अबाणा कख नथा छॾे सघनि, उहे पंहिंजी क़िस्मत खे मयारूं ॾींदे ॻोड़ा ॻारे रहिया आहिनि। अंदाज़न 10-12 साल थी विया आहिनि, 15 जो असां वटि पाणी कोन्हे। जोही बैराज जे पुछड़ीअ में असांजा शाख आहिनि, छिनी शाख ऐं लाखा शाख। उन में जेके असांजा ज़मींदार आहिनि उहे पिनड़ जहिड़ा थी विया आहिनि। 10-12 साल 15 साल थी विया आहिनि, पाणी कोन्हे टोप असां वटि। ऐं एरिगेशन जी ना हली आहे, जो एरिगेशन जो अमलो संभाले कोन थो सघे पाणी खे, ऐं पाणी खे हथ सां मथे बासर ज़मींदारनि खे विकिरो करे ॾियनि था ऐं पुछड़ी जा ज़मींदार पिनंदा वधनि। MNA रफ़ीक साहब, जनाब वज़ीर आला मुराद अली शाह, आपाशी सेक्रेटरी या तहक़ीक़ करें कंहिंजी न अहली आहे, एरिगेशन जी अहली आहे या सियासी अहली आहे। जोही ब्रांच पूरे लाइ खाटी बि सही नमूने कोन थो थिए। ख़ुदा जे वास्ते असांखे पाणी पहुचो। 8 सालनि खां पाणी कोन थो। अॻे थोरो घणो चेट थियो, हेल चेट बि नामुमकिन नज़र अचे थो। पीअण लाइ पाणी कोई। आपाशी सेक्रेटरी वज़ीर आला सिंध ऐं गुलाम शाह जैलानी, MP रफ़ीक साहब, ख़ुदा जे वास्ते असांखे पाणी ॾियो साईं। असां 8-10 किलोमीटर खां परे खां पाणी पीऊं था। किलोमीटर के असां सां ख़ुदा जो कसम ज़ुल्म, असां सां ख़ुदा जो कसम जोही वारनि सां ज़ुल्म आहे। छिनी इलाइक़ा में पाणी कोन्हे को। ख़ुदा जे वास्ते असांखे पाणी ॾियो। ज़री
ख़ुदा जो वास्ते रहम कयो असांखे पाणी ॾियो बसि असांजो मतिलबु आहे पाणी ॾियो असां छिनी लाखा दड़ा वारियो अलाह जो कुदरत कसम तो असांजो मुल्क मौला करबला थी वियो आहे उञल माल सासी मरी विया धिका खाईंदा था वतन असांखे झरीकूं कुल्हनि ते दॿा हे छा हाल आहे छा हवाल आहे कहिड़ो तव्हांखे कयूं तव्हां पघारूं खयो लत ॾियो वेठा आहियो ज़ालनि वटि असां उञ पिया मरूं एॾो तव्हांखे कोन्हे रहम कयास मैंने के हथ बदी अर्ज था कयूं साईं गुलाम शाह मुराद अली शाह रफ़ी खान जमाल के हथ बदी अर्ज था कयूं असां पाण था वञूं सबू जो पाणी न आहे असां खारे पाणी सां वेझी वञूं था पढ़ाई असांखे पाणी ॾियो असां मिठो पाणी पियूं असांजे दिमाग़ में कुझु ॻाल्हि वेहे न असांखे पाणी ॾियो असां सुबुह जो स्कूल वेंदा आहियूं गंदे पाणी सां वेझी स्कूल वेंदा आहियूं असांखे पाणी ॾियो सुठो पाणी ॾियो पीअण जे लाइ ऐं आबादी जे लाइ छो त असां आबादी बि करियूं असां ग़रीब आहियूं असांखे पाणी ॾियो त असां सुबुह जो वेझी सुठा थी स्कूल वञूं ऐं सुठा थी बि रहूं ऐं इल्मु पिरायूं केॾी न सितम ज़रीफ़ी आहे जो ताज़िन बरसातुनि खां पोइ सिंधू दरिया जे पाणीअ वहिकुरनि में चाड़ खां पोइ बि जोही तलके जूं ज़मीनूं सुकी ठोठ थी वियूं आहिनि ऐं इंसानी आबादी पाणी फुड़े लाइ सिकी रही आहे उन करे सिंधे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह हितां जे चूंडियल नुमाइंदनि ऐं आबपाशी खाते जे अमलदारनि खे घुर्जे त पाणी चोरी कंदड़ 72 बोतारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे जोही तलके जे आबादगारनि खे पाणी ॾेई बुख ऐं बदहालीअ खां बचायो वञे।